हा हा हा। ला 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 ला। मीठी मीठी लागे मया के बानी रे, मया के बानी। तोरो अंतस मा पीरा होवत हे रानी धीरे धीरे। बड़ा ठंडा हे यार, ये मौसम में तो पूरा चुंदी कान ठड़िया जात हे। पता नहीं साले इतना ठंडा करत हे, समझ नहीं आ। अरे रमेश भाई, आ यार, आ भाई, आगी तापो, आ जा। आगी बारत हे, देखत हस बरत नहीं। आ दोनों भाई बारबो, आ जा, आगी तापो। आत हँव भाई, आत हँव, रुक जा। ई साल बहुत ठंडा हे भाई, देखत हस ये मौसम कैसे, पता नहीं, मौसम पूरा चेंजिंग कर दे, पूरा ठंडा एकदम किटकिट किटकिट लगत हे। पता नहीं यार कैसे करबो अउ कैसे चलही भी, समझ नहीं आत हे। धुआं भी बहुत आत हे। सच में? अरे गाँव के यार, कसम से बहुत ठंडा हे। चल यार, हर साल बोलथस ते, ई साल ठंड हे, ई साल ठंड हे। ए रमेश, तोला पता हे यार? हाँ यार, मोर तो पता ठिकाना हे मोर घर दुआर के। तो बिन मतलब के सोझे सोझे मारथस रे भाई, हमेशा मजाक सुझात रथे। ले का बोलत रहे बता। पता हे तोला, भाई ला देख, एक ठी टी शर्ट में काम चलात हे ठंडा में, कड़ाकड़ी ठंडा में पूरा एकदम। अच्छा, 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 अच्छा। बहुत ठंडा हे यार। रह, रह, मैं घर ले आत हँव थोड़े से। यार तो सही में हे भाई, बहुत ठंडा करत हे काफी, बहुत एकदम हद से ज्यादा। ते तो कहत रहे यार, तोला ठंडा नहीं लगे। अरे यार, बहुत ठंडा लगत हे। आत हँव रे भाई, थोड़े से घर ले आत हँव। ए भाई, तोरो जैकेट ला दे दे ना यार। अउ मोला अउ ठंडा लगत हे, लगथे बुखार उखार धर से बाकी लागत हे भाई, दे दे यार। बड़ा ठंडा लागत हे मोला। तोर कुछ नहीं हो पाए जान बुढ़ू, तोर कुछ नहीं हो पाए। अउ रमेश भाई, आ बाहर बहुत ठंडा हे, एती आजा चाय पी ले। हाँ, आत हँव भाई, आत हँव, आत हँव। हाँ, पिला दे भाई, ठंडा बहुत हे। दे ना यार चाय यार, खाली तेच पीबे। हाँ? रुक एक मिनट रुक। तोला बुलाहा भी अउ चाय भी पिलाहा, निकाल के पिए नहीं सकत। ते यार बड़ मारथस यार, ये ठंडा में तो कम से कम मत मारे कर। गर्मी में तो पीट लेना रे भाई, लेकिन ये ठंडा में मत कर रे भाई, जानत हस ठंडा बहुत हे। अउ कैसे चलत हे भाई काम धाम हर? ठंडा उंडा में बढ़िया चलत हे तो? ये ठंडा में का चलही यार काम धाम यार? पता हे भाई, ये ठंड में ना मैं एक कटोरा चाय पीथों, बस एक ही जगह, दिन में एक घा। अच्छा, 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 अच्छा। इधर बहुत ठंड हे यार, थोड़ा सा जाओ चाय पी लेता हूँ, बहुत ठंडा बर्दाश्त नहीं हो पाए थे। Oh no! अभी मैं ठीक लगही भाई, गरम भी पता नहीं चला। ये ठंडा का करबे? Oh no! हमरे जरिए तो चाय पत्ती अउ शक्कर वाला कमात हे, जानत हस भाई, ये ठंडा में कैसे करही इंसान? चाय में काम चलात हे, देखा, खाना पीना छोड़, ठंडा बहुत ज्यादा हे, ओकरे बर चाय पिया अउ मस्त शरीर गरम होही भाई, जानत तो हस तो। अरे यार, कतक पीबे यार, अकल अच्छा नहा लेना उछने, बढ़िया गरम रहिबे। हाँ, हाँ, नहा लेना चाहिए। सुबह ले तो कुछु खाए नहीं हों, चल बिही खा लेथों यार, एको ठे। अउ दिखत हे का? अउ तो नहीं दिखत हे यार, सब कस्सी कस्सी हे। चल ही, चल ही नहाबो। चल। मंजन नून रखे हस ना? अउ सुरेश, चल नहाए चलथन। चल भाई चल। हाँ भाई जाबो, कहाँ ले जाबो नहाए? चल नदी जाबो नहाए, ये तो बबा ला भी लेके आए हूँ, मस्त चिभोरबो बबा ला नदी में। पंचधारी जाबो? हाँ, हाँ, हाँ। सुन ना यार, ये पानी हर, पंचधारी के पानी हर पहाड़ उहाड़ एती ओती ले आत हे, कहाँ जाबे यार नदी ला यार? ठीक है, तो फिर तालाब चलथन। तालाब ला कथस यार, दे यार। उहाँ तो सुत बिहना ले अपन अपन ठंडा ला छोड़ दे रथे मनसे। अउ उहाँ ले जाके नहाबे, अउ ठंडा लगे भाई, नहीं जा। नदी पसंद नहीं आथे तोला, तालाब पसंद नहीं आथे, त कल अच्छा चल बोर चल देथन, बोर में नहाबो बढ़िया। हाँ यार, बोर में नहाबो यार, लेकिन अभी कहाँ यार, अभी सुत बिहना नहाथन त अच्छा लगथे बोर के यार। अभी देखत हस इतना टाइम में कहाँ नहाबे, तो चल यार घर में नहाबो। घर में तो नहा लेबो, लेकिन घर के कोन काम में नहाही? सोझे घर के पानी ला बर्बाद करबो, कोई मतलब नहीं है भाई। अरे यार, तो तैंच बता कहाँ जाबो नहाए बर? मोर पास एक ठे आइडिया, मस्त पानी है, वो में नहाबो। ले भाई, तहूँ नहा ले, देखो। Oh no! हो गया भाई, हो तो गया, का शॉर्टकट में नहा लेन, ना साबुन के खर्चा, ना कुछ नहीं, सब बचत हो गया ना भाई। चलो, तैंच नहा एमे, मैं जात हूँ नदी, बोबा ला भेज दे हूँ अउ मैं भी जात हूँ, मैं अउ बोबा करके नहा लेबो वहाँ पर। तैं इच में नहा ले भाई, इच में खुश रह तैं। बहुत बहुत जाड़ कुड़ा हस तैं। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हे छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो? ज्यादा से ज्यादा इला लाइक करा, शेयर करा अउ घंटी बजाए बर मत भूले। आप मन के बस मया दुलार चाहिए अउ अच्छा से अच्छा वीडियो बनाबो अउ दिखाबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।